झिगु नेपादे प्राकृतिक रूप जकमखो सांस्कृतिक व मानव निर्मित सम्पदाय ल्याखन यो कोहे थनी देख धार्मिक व सांस्कृतिक सम्पदा झिगु मसिका ख नेपादे परापूर्व काल निसेहे हलिमे थगु सांस्कृतिक महत्व याना नाजा झिगु भाषा कला व सम्पदा लिङ्काते फत थासा तिनी छिलेनी जोजलपा नेपाल च्यानल यान हेपया ज्याझो नेवा मसिका सयाजना देपी सकल सकुमी भाज मेजुपिन्त दुनुगुला निसे लस्कु सेनाजना जी अनुषा झि नेवा झिगु नेपा अथेहे थोहे नेपा दिनेया सोनिग अथि थाइगु ये यलव खोप थोहे सोनिगले झि नेवा तेगु मौलिक संस्कृति व्याक्ल कथाया खनिदु नेवा नख चख व थिथि सम्पदायना नेपाया मसिका हलिमे बेबे जुया जंगुदु सम्पदा थायबले मूर्त व अमूर्त सम्पदा थाइगु ख थतेहे ठाउँया जाजसा जिमिस येया थिथि देग लागा नाप हलिन्यङ्क नाजागु सम्पदाय विषय त कया छगो रिपोर्ट नेभेटेनागुदु स्यादिस झिगु नेपादे प्राकृतिक रूपमा जुकमुखु सांस्कृतिक व मानव निर्मित सम्पदाय ल्याखन यक्कोहे धनी देख धार्मिक सम्पदा व सांस्कृतिक सम्पदा झिगु मसिका ख नेपादे परापूर्व काल निसेहे हलिमे थगु सांस्कृतिक महत्व ना जाका वयाचोंगु ख ठुकियना अपया अपो बाह्य पर्यटक नेपा दुहावया नेपाया त आर्थिक तिब बियावया चोंगु खनेदु नेपा दुनिन मानव निर्मित सम्पदा आप्पल दोगु थ्याख नेपाया राजधानी काठमाडौँ काठमाडौँ या पुलागु ना कान्तिपुर ख ठुके या त निवातेस येन त्यागुया थो कान्तिपुर नगरी यक्कुहे चोछा बहजुगु सम्पदा तदु थो सम्पदा याना नेपा विश्व सम्पदाय सूची धनीगु देडका ठ्या देकी फुगु ख थते फुलागु सांस्कृतिक व धार्मिक रूपमा महत्व जागु ये निवातेगु बाहुल्य तदु थो नेवा बस्ती ख ये यक्कुहे ऐतिहासिक थाददु उकी मध्ये छगु ख जैसिदेग ये वनेगु लपी दक्ले नापा जैसिदेग वै ठुगु था बसन्तपुर दरबार स्क्वायर यक्कुहे लिकला जैसिदेग या त नेवातेस जोसिदेग न थागुया
विक्रम सम्वत 1745 लक्ष्मीनारायण जोशी थन योगेश्वर महादेव या स्थापना यागु ख वहे कारण याना थो देग या त जोशी देग न त्यागु या प्यागोडा शैली या थुगु देग आकर्षक रूपमा थन देगा टोकु खनेदुसा 2072 साल या तबगाचा ठुगु देग जुनावगु ख थौकने ठुकी या जिर्णोदार टिकिन जुयाचोंको अवस्था दु जैसी देग लिक्क जवखव यकुहे सम्पदा त खनेदु थन लोहिती छपुन दु स्थानीय नेवाटेगु दैनिक कार्य या नीति ठोहे लोहिती या ल छलावयाचोंको खनेदु थतेन्तु या महत्त्वपूर्ण सम्पदा मध्ये छगु ऐतिहासिक सम्पदा ख नरदेविया देग थो प्यागोडा शैली निर्माणेना तगु देग ख श्वेतकालीन त्यागु याना तगु ठुगु देग यकुहे ऐतिहासिक महत्त्व जागु देग ख नर अर्थात् मनु वा मिज अले देवी धैगु नर बलि अर्थात् मनु या बलि काइम देवी धकान किम्बदन्ती उल्लेखेन तगु खनेदु पुलागु किम्बदन्ती अनुसार ठो देवी या त पशु या थासे मानव बलि बि धैगु थापुदु ठोहे कारण याना ठुकिया ना नरदेवी जुवंगु धका धाइ थौकने धासा थजोगु परम्परा मरे ढुङ्कल देदस नरदेवी या श्वेतकाली नृत्य अनचपि नेवातेस न्यवेगु यानावयाचोंगु दुसा छिन्निदे छक विशेष नृत्य अतिदैगु प्याख केनेकुन चलन्दु वंशावली कथ थी देवी देवता त ये दे या रक्षा या नीति पलिष्ठ यागु ख कालीगत सम्मत 3825 जुजु गुणकाम देव ये या रक्षा या नीति थासे थटे पिगन्त्य त पलिष्ठ यागु ख उगु इलनिसे हे थी अजिमा या जात्रा थन यागु चलन्दु थ्व देशे मरुगु च्या ख थ्व नेपा देशे हे छगु हे जक डुगु च्या तका ढाइ देशे कन हे ठोठे जागु आकर्षक च्या त मनुगु जुया ठुके या त देशे मरुगु च्या तका ढागु ढाइ ठोच्या बसन्तपुर दरबार या लायकु या लिक्कला ठोच्या मल्ल जुजु या इले डेकुगु ख तका ढाइ मेजपी छिपिन्सा सयासना दिगु ख ये थिथि लाग्या जंगु सम्पदाय विषय तकया देकागु छगु रिपोर्ट आधासा ज्याजले दिपाया इ जुइटेंगुदु दिपाली पा हकन लियन्दनिगु रिपोर्ट जनाबेगु हेजी उकि आयत पलख दिपा सकुमी भाज मेजपी दिपालिपा हकन छका ज्याजुले लस्कु सेनाजना जिमिस थौयागु ज्याजुले ये थिथि देग लागा नापनाप हलिन्यंग नाजागु सम्पदाय विषय तकया देका तयागु छगु रिपोर्ट नेभ्याजनागु ख आधासा लियन्दनिगु रिपोर्ट स्यादिस
चोगु छगु मेगु महत्त्वपूर्ण ऐतिहासिक बौद्ध स्तूप ख श्री घ चैत्य थो बौद्ध मार्गीय देग ख गुम्बद शैली निर्माणिन तगु ठुगु देग यक्कुहे आकर्षक खनेदु थो चैत्य निर्माण स्वयम्भू चैत्य शैली देग तगु खसा ठुकेया त काश्यप चैत्य काशी चैत्य शान्तिघाट वज्र धातु चैत्य न धागुया स्वयम्भू महाचैत्य सोया चिढगु ठुगु चैत्य लिच्छिविकालीन जुजु अंशु बर्माया पाले देगुगु धैगु जनविश्वास तु शिलालेख या कथ ठुगु चैत्य 16,000 वर्ष पुलागु टका अनुमान याफु लिक्क थो बौद्ध धर्म नाप स्वापुडुगु बिहार अत्तिक आकर्षक खनेदु थोगु थासे अपया अप पर्यटक त दुहावेको याई थुके याना थन लिक्क व्यापार व्यवसाय न माल्न जोंगो खनेदु रक्तकालीय देग ख निवातेस ठुकिया त पुला भुलुन धागु या रासा थिथि अजिमा मध्ये रक्तकालीन सम अजिमा ख न यहाँ आरक्षया नीति पलिस्ताइनातोगु धाइसा यहाँ बले उपाकु हुनेगु नीति न निवात थन वेमागु चलन्दु सिगु छे पाखे छेजपि उपाकु हुनेगु तिले थन चाहेलेमा तते जुगुली ठुकिया सांस्कृतिक महत्व यको हेदु मल्लकाले पलिस्ताइना तगु खनेदुगु ठुगु देग या लिक्क थिथि गनेदेय या देग त पलिस्ताइना तगु खनेदु धार्मिक व सांस्कृतिक महत्व जागु सम्पदा त व गनेदेय या देग त यक्कोहे पलिस्ताइना तगु खनेदु ठुगु थासे
ठो बसन्तपुर ल्याकुली यक्कोहे सम्पदा त खनेदु थन थिथि इले थिथि सम्पदा त निर्माण जुयावया चौगु दु या दथुई हनुमान ढोका झिस खङ्के फै ठुगु दरबार मल्लकाले पलिष्ट जुगु खसा लिच्छिबी काले हे अस्तित्व वे ढुङ्गुगु खनेदु तात्कालीन जुजु प्रताप मल्ल विक्रम सम्मत 1729 दरबार या प्रवेशद्वार लिक्क छम हनुमान या मूर्ति पलिष्ट यागु ख विक्रम सम्मत 1826 बसन्तपुर दरबार निर्माण या ढुङ्गा हनुमान ढोका दरबार या त बसन्तपुर दरबार तका त्यागो या त जुजु रत्न मल्लनिसे जुजु पृथ्वी विक्रम शाह या पाले त निर्माण जुगु सम्पदा त थन खङ्के फै मुचुक नासचुक भन्दा केव हनुमान या मूर्ति लिसे कुमारी छे तक निर्माण या तगु खनेदु 2072 साल या त फुकाचा थुगु दरबार क्षेत्र बामला कहे क्षेत्रियागु खनेदु थौकने जिग्नुद्वार जुया चोंगु थुगु थासे फुलागु हे मौलिक रूप पिगु कुतन जुया चोंगु खनेदु विश्व सम्पदा सूचीकृत थुगुलाका नेपाया जको सम्पत्ति मकु हले न्यङ्कया हे सम्पत्ति जुई ढुङ्गुगु खसा देदस चलन्छ पर्यटक त थन दुहावै थथे महत्व जागु सम्पदा जिस लेङ्गाते मागु खसा सरकारी निकाय व सम्बन्धित निकाय न अझ अपो ध्यान बिमागु आवश्यकता खनेदु झिगु कला कृति सम्पदा लिङ्गाते फततासातिनी झिगु पहिचान लेनी सुकुमी भाजमेजपी चिकपिन्सा सुयादिल ये थिथि सम्पदा तेगु विषयले देखा त्यागु छगु रिपोर्ट
ठुगो ज्याजो छिक्पिन्छ प्रत्येक बुधबार बहनिस्या गुताइले व रिपिट टेलिकास्ट शुक्रबार निनेस्या निताइले व हक्न प्रसारण सोमबार सितेस्या छिताइले नेपाल च्यानल मार्फत सयादी फै वही कथा ठुगो ज्याजो छिक्पिन्छ नेपाल च्यानल युट्युबे न सयादी फै ठुगो ज्याजो नेवा म्हासिका छित गठेताल छुना कथाया छ्याता सुझावे नीति सपो तयारी त इनाप्यासे ज्याजो पाखे जे अनुसाना बाया भनेको उज फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सयाजना दिस शुभ